कि छत्तीसगढ़ की पहली बेटी जिसने 12 वर्ष की उम्र में 10वीं की परीक्षा उत्तीर्ण की है। और दोस्तों, इस प्रश्न का सही जवाब है नरगिस खां। दूसरा पूछा गया सवाल था, छत्तीसगढ़ के किस जिले में केदारनाथ मंदिर की तर्ज पर मंदिर का निर्माण किया जा रहा है? तो दोस्तों, मानेंद्रगढ़ चिरमिटी भरतपुर में इस मंदिर का निर्माण किया जा रहा है। आपसे अगला पूछा गया सवाल था कि छत्तीसगढ़ के किस व्यक्ति ने वर्ल्ड पैरा आर्म रेसलिंग championship 2023 में कांस्य पदक जीता है? और इसका सही जवाब है श्रीमंत झा। हमारा अगला सवाल जो हमने आपसे पूछा था, वो था कि चंदैनी लोक गायन के प्रमुख पात्र कौन है? और इसका सही जवाब है लौरिक चंद्र। पांचवा और आखिरी सवाल था, हाल ही में जयपुर वैक्स म्यूजियम में किस भारतीय क्रिकेटर की प्रतिमा लगाई जाएगी? और इसका सही जवाब है विराट कोहली। तुम्हें पता है अनुष्का, इसके लिए हमें हमारे ढेर सारे साथियों ने मेल्स भेजे हैं और उनमें से बहुत सारे श्रोता साथियों ने इन प्रश्नों के सही जवाब भी दिए हैं। अरे वाह अदिति! और चलो फिर हम हमारे श्रोता साथियों, जिन्होंने पांचों यानी कि सारे सवालों के जवाब सही दिए हैं, उनके नाम जान लेते हैं। तो हमें सबसे पहला मेल मिला था हाजी कॉलोनी गोगांव से बसीदा प्रिंस, इसहाक लोलामनी, मूसा लोलामनी और जुमाजी प्रिंस का। कर्नाटक हुबली से कादर पधन्ना वाले, सोहिल, शफान, आसिफ पधन्ना वाले। शाहपुरा गोगांव से मध्य प्रदेश से गुलाम हुसैन गुलाम, इसहाक प्रिंस, कयूम मजीद वाहिद। खनका से कयूम पावना, हाजी फारूक, सतारा मिजरिया। बड़वाह से रऊफ आईना, हमीद गफ्फार, अब्दुल हक आईना। सनावद से नूर मीना, इरफान कासिफ, तौसिफ मीना। खैरागढ़ राज लालपुर छत्तीसगढ़ से मोतीलाल भीमटे, सुशीला, मेघा, नेहा, येशु भीमटे। खंडवा से यूसुफ पंधाना वाले, रफीक पंधाना, निजमुद्दीन पंधाना वाले। गांधी चौक सनावद से हमीद बाबा, कादर बाबा। मोरघड़ी से रफीक खान, इस्माइल खलकी और इकबाल मकोडी। गोगावां एमपी से जाफिर तलावड़ी, रऊफ बाबा, नईम मुद्दीन वागजी। मोहम्मदपुर रोड से आरिफ बाजरी, सादिक बासिंद बाजरी और करीम बाल्या। खंडवा से अब्दुल गफ्फार, खुश नसीब सादिक, चिरगपुरी इस्माइल ईद तलाई वाले। पूना से इंद्रिश कोटा, जाकिर प्रिंस, साकिर और साबिर प्रिंस। जबलपुर से पूजा, कंचन, वर्षा, जिया, मनीषा, रजक। कोरबा से अर्जुन, दीपा, दिनेश, गुंजन, कुणाल अरोरा। खलील शरीफ से हारून बाला, सिद्दीक, अनीस और याकूब बाला। सूरत से आरिफ चौकड़ी, शोएब चौकड़ी, सादिक डब्बा, रफीक इंजीनियर। अंबाला हरियाणा से रवि कुमार राहुल, रंजीत कौर, जयप्रकाश राहुल, गुरकीरत राहुल और गुरशब्द राहुल। पथरिया भरेवा से चंदू लाल सिंह रौल, नारायणी, नोमेश, नेहा और वान्या सिंह रौल। पाटन जिला दुर्ग से बलकरण वर्मा, अंजनी, ज्योति, यश, प्रेरणा, पार्थ, कश्यप, रेखा, धनेश्वरी वर्मा। दतरंगी भाटापारा से नोखेलाल वर्मा, हरिमणि, पारसमणि, पुष्पेंद्र मणि वर्मा। दुर्ग से सूरजभान साहू, कमलाबाई साहू। राजनांदगांव से देवचरण साहू, हेमा, वैभव साहू। दुर्ग से बुद्धूराम साहू, जगौती, शेष नारायण, पिंटू साहू। राजनांदगांव से पारखदास साहू, सोनू, रेशमा और गुनीता साहू। पथरिया धमधा से बलदाऊ साहू, एवन साहू, शंकरलाल, जीवनलाल साहू। बेमेतरा से हेमलता साहू, देव, विशु, विभू साहू। बोटसरा नीला से प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभव और विभूति साहू। सावतपुर से ऋषि सेन और रितेश सेन। सौंगा मगरलोड से फनेश कुमार चंदन, सावित्री देवी, मोहित कुमार, देविका रानी, गजेंद्र कुमार चंदन। रिंगनी छत्तीसगढ़ से दिनेश वर्मा और करुणा वर्मा। बालोद से शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, लीना, आशुतोष अंगारे, बालोद से नमित कुमार गौतम, पीहू, नीतू, मुरली गौतम, कांकेर संबलपुर से फागू राम यादव, ज्योति ओजस्वी यादव, जुनवानी दुर्ग से सुरीत रमेश साहू, तारा विद्या, जितेंद्र किशन, सुनीता ऋषिवन, हिरेंद्र नीलकंठ साहू, चंद्रहास, संजीव, त्रिलोका, रणजीत साहू और राजा जी। बेमेतरा से देवव्रत, राघवेंद्र, बेबी, विधि, दीपिका, कविता, सृष्टि, सिद्धि और हेमंत कुमार साहू। गर्रापारा बांधा बाजार से गंगाराम साहू, सुलोचना साहू, मानवेंद्र साहू, राकेश साहू। मेचका सोंढूर से भूपेंद्र नाग, पूर्णिमा, निखिल, तरुणदीप नाग। लच्छनपुर से रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू। ग्राम बाघामुड़ा, कोमाखाना, छत्तीसगढ़ से प्रज्ञानंद देवांगन, नंदिनी, गायत्री, यशवर्धन, यशस्वी और प्रकाश देवांगन। भिलाई से उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजीत, आयुष और नंदिनी जंघेल। मेचका सोंदूर से भूपेंद्र नाग, पूर्णिमा, लिखित, तरुणदीप नाग। ग्राम देहान बांधा बाजार राजनांदगांव से हरि ओम साहू, रेवा राम, रानू, सरस्वती, प्यारी राम और परमानंद साहू। जवाहर नगर दुर्ग से आरसी कामडे, करुणा, मीना और विपुल कामडे। ग्राम सैहा मालगी से सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश, प्रतिभा, पूर्वी और पूनम चंद्रवंशी। ग्राम गूठ राज कवर्धा से मनोज साहू, चित्ररेखा, देवेंद्र, लवीना, चंचल, वासनी और गरिमा साहू। देवरी भाटापारा से मुकेश कुमार रजक, युवान, हाव्या, तन्नू, तानिया, नित्या, नंदिनी रजक और उमेश रजक। कवर्धा से राधेश्याम, वीणा, विनय, शंकर, नयन पांडे। रायपुर से चंद्रकांत, सरगुन, कृष्णा, परेश, विभा, हिमल, सुनील, निराली, आदि और भव्या सुमैया। चंद्रपुर से जस्सी जाम्बे, आहाना, एनी, अथर्व, आर्या, हर्ष जाम्बे। मुंबई महाराष्ट्र से भावेश, बिट्टू, कियान, अरुण, वंदना भट्ट। जगदलपुर से सुधीर पांडे, जया, चुन्नू और अरुंधति पांडे। अदिति, कितने कमाल की बात है कि हमारे सभी श्रोता साथियों ने क्रम सवालों के आईने में अंक 47 में पूछे गए सभी सवालों के सारे जवाब सही दिए हैं। बिल्कुल अनुष्का, सही कहा तुमने। तो दोस्तों, आप सभी को जिन्होंने सही जवाब दिए हैं, हमारे और पूरे युवानी परिवार की ओर से ढेर सारी बधाइयाँ। बिल्कुल, और आप हमें यूं ही मेल्स और पत्र भेजते रहिए और हम पर अपना प्यार यूं ही बरसाते रहिए।